बेटा, के काम लाग रियो है तू? काम तो वो चेतराम काका रे छोरे को ब्याह है नी, कार्ड आ रिया, वो पढ़ूं हो। तो बेटा, कितनी तारीख को है ब्याह? 18 को है, पड़े 4-5 दिन अजे तो। तो भाई तू इयां करे, एक तो बी काशी कनूं बे 2 लाख रुपया को वो ब्याज लिया तू। अर सागे इयां कर, खेत गेड़ो मारिया बेटा, वो दिहाड़ियो लाग रियो रामूड़ो, तो बिने कोई माड़ो मोटो संभालिया कोई। नहीं तो बे 2 लाख रुपया को तो टाइम पूरो हो गयो, बे दे गया ही कोनी। दे गया कोनी बेटा, आज यानी 8 दिन ऊपर हो गया। ऐसी बातां पहला बताई करो, बे आनाकानी करण लाग जी, आपणे टाइम पर रुपया पकड़ ले करो। भाई बात तो सही है तेरी। अबे ठेका रुपया पड़्या है के मां? अबे पड़्या, तू जमा कराइया जा। आज तो मां छुट्टी है। अरे बा कार की किस्त है, बा कटगी के? हाँ, बा तो सीधी कटे ऑनलाइन। बे फिर मैं काल तो गांतरे जा गया हूँ, परसों जमा कराऊंगा, ध्यान राखियो थे। कोई नी, जा इयां कर, तू सोसाइटी में जाइया जा, अभी बीज को तो पतो लइया फिर। बीज कोनी आयो, फोन आ गयो बांगो। आ गयो के? हाँ। अरे मैं कहूँ एक मोटरसाइकिल और ले ल्यां, मैं दिहाड़िया दौड़िया बे के भाई जी म्हाने मोटरसाइकिल दो, बे आप ही सामान समून लिया वे। हाँ तो ले ले बेटा, के है तो। और थाने कीं कराणो है के ब्याह में? भाई मने एक तिवळ ती लिया दे तू। सरजे है को? और एक ओढ़णियो लिया दे रे, एक तिवळ लिया दे। कोई बिंटी बांटी काना में? काना कूना में भाई, अब बूढ़े बारे बा के नी के अब बा, क्यों चाहिए, क्यों कोनी, बीनणी क्यों कोनी बणो तो खाते पीते घरां का बणी छो। ना भाई, अब कोनी, अब जी कोनी करे बेटा, शीशे मुंह देखण ने जी कोनी करे अब। अब मैं बाबे ने फोन करसूं, बे आवे कोनी, थे सजो कोनी, बस बात खत्म। भाई बात सही है तेरी। बाबो भाई तेरो ट्रकां पर हिंडा लेवे, क्यों आवे? हैं? माऊ बाबे को कमायोड़ो खावां, के हो आपणे कन बाबो गया जद के कोनी हो। अब 30 बीघा जमीन बणा दी बा। आणो तो चाहिए बेटा। आणो तो चाहिए, अब कमाई तो घणी होगी, अब कह दिया कमाण वाला हो गया आज ये। और? चलो कोई बात कोनी, बाबे बहुत मेहनत करी है, इसो आदमी नहीं लादणो दुनिया में। चलो तू जाइया तो फिर। चलो ठीक है, मैं कर खेत जाइया हूँ फिर कर। हाँ जाइया जा। मैं आप भाई देखूँ, अरे मैं आग जगाऊँ। ले रे जीवड़ा, बैल लाग गया जका पूरा करना ही पड़ेगा। अठे के करो थे? तन्ने कली भरण को कह्यो, तैं तो भरी कोनी, मैं तो चिलमियां भी लकड़ी तोड़ूं। हाँ तो मैं ही थाने कीं कह्यो, बी बात पर गौर करी के माड़ी मोटी? आपारो ही आपारो काम दिखे। इसो के कह दियो? ले भूल ही गया कि चेतो रे कोनी रे माड़ो मोटो, बी सुमन को ब्याह है, जाणो कोनी के? हाँ, ब्यावड़े में तो जाणो है। वो तो 18 तारीख को है, जे तो 5-6 दिन पड़े है। हाँ तो 5-6 दिन पहला तैयारी तो करनी होवेगी, का मुंह चक के सीधो ही उड़ जीस्यां। तैयारी करेड़ी है अपनी तो, आपां तो बाबू बण गए, फिक्र ही ना कर। हाँ तो थारा तो धोया कान और होया स्नान, थे तो उड़ जाओगा सही, मन्ने तो करनी है नी। हाँ तो तू सागे चाल ली, तने छोड़ के थोड़ी जाऊं। चाहिए, रिपिया द्यो। रिपिया है अपने कने, रिपिया गद्दा नीचे 200 को नोट पड़्यो है, कट्ठो ही। 200 में नी ब्याह कानी बिने मुंह कोनी करण दे, जाणो तो दूर की बात है, कीं ढंग की बात कर लियो, 200 रुपया में ब्याह होवे के? होवे क्यों कोनी 200 रुपया, अपन तो बाफर रेसी, बानून तो बे ले कोनी, बटाऊ लागू बाकनो, छोरी कदी बानून ता होया के? भाड़ो अपन सरजी 100 में उड़ जा, 100 में आ जा, आंता सलाम दे देगा बे। अच्छा, और ओढ़ण पेरण ने? ओढ़ण पेरण ने अब के अपन वड़ा फिरां? अरे तू पुराणा तो पूर है, पुराणा पूर पेर के ब्याह में कुण जावे? अर कीं माड़ो मोटो बिन छोरी ने देणो कोनी के? थारे तो मुंह पर शर्म है कोनी कीं माड़ी मोटी, उड़ जावांगा सीधा ही गिटण ने। छोरी तो जामी जका आपी कर दे, तू ना फिकर कर। तो फिर जामी नी, मन्ने ही कणी जामी, मन्ने तो कराओला, का कोन कराओ? तन्ने अब मैं कठूं कराऊं, मेरा आप कने स्वांज कोनी कीं, मैं तो आप तंबाकू पुड़ो उधार ले नील कनूं। ओ के मतलब होयो, तन्ने मैं कठूं कराऊं? के बात ब्याह के क्या मिले है ना कराणो, जद कठूं कराऊं के जमा ही कोनी के थार कनिया कीं? जमा ही नहीं वार तो तन्ने मन्ने कुण दे हो? तो आई तो फिर मैं कहूं बी कन्ने है तो कीं काढो कीं जाके माड़ा मोटा पूरिया ले गया वहां बे सिमाणा भी है। पर मौके को कीं कोनी मेरे कने, ना जोर जोर हूँ बोल चाहे। जोर का बोलिया रिपिया कोनी आवे। मने चिलमिया कर लेने दे, मेरा नशो डाउन हो रह्यो। थारे चिलमिया की लाग रही है, रिपिया तो है मेरे कन 20,000। है? हाँ तो है तो 5,000 का मने ही सूट करा दे, मैं ही सासरे में फूटरो। थाने तो सुपारी सूट करास्यूं मैं, इया कोनी आवे रिपिया, कोई स्कीम भिड़ानी पड़सी। हाँ तो भिड़ा ले स्कीम, तने रोके कुण है? पीसा खातर तू भलाई सिर भिड़ा ले, मैं रोकूंगी तने? सिर तो थारो भिड़ास्यूं मैं, बा ढाणी आरी बाऊ कोनी के? ना, ना, हाँ, बा पीसा कोन दे, बा बहुत कंजूसनी लुगाई है, मैं कोन जाऊं बी कने। अरे बात सुन ल्यो पेला। सुना तो। बिंग छोरो कोनी के वो बिकियो? हाँ। बिंगे गल घतनो है। बिंगे गल कुण गले? जिम जे वो, तीन बारी दूध पिए, मैं तो कली पी पी के माऊं थोथो हो रियो हूँ, मेरू कोन गलीजे। आई तो प्लान है, जदी तो। प्लान? जिम जावे नी बो, थाने ताबे करी लेसी हवा, पटक पटक के मारसी थाने, थे जाओगा हॉस्पिटल में। भर्ती करासी सरकारी में, इलाज होसी फ्री। अर मैं माऊ कन लेसूं रुपया बे 20,000, अर माऊ घरे आगे देगे जागी पेंडो छुटाण खातर। आ बात तो मैं अब समझ गयो, सही है। वो मन्ने कुटेगो, मैं अस्पताल में, तू बांगे घरे। हाँ। बजे आणो है मतलब। हाँ, बजे आणो है। तो बजे आ जांगा इसे काम में फिर अब के। हाँ, बजे ही कसूती तरियां आइयो। मैं कहूँ तू फिक्र ही नहीं तो घरे आए बाद मैं बजे आऊंली थारे। मैं तने मौको ही कोन दूं। हाँ, जाओ तो अब कली काली बाद में भर लियो। चंगा तू चिलमियां कर भर तू। भर चिलमियां। ले, 20,000 रुपया आण लाग रे। तू आ जा बच्चो, तन्ने ही डीकूं। इयां पी राखी है के? म्हे तो लाडी सार कर कोन जावां, तेरे ले तरियां थोड़ी हां। घसड़ घणी मोटी है, इन्ना हो जा। तू हो जा पासे, मेरे लार लार आणो जरूरी है? मेरे कन जमा ही टाइम कोनी तेरे लारे आण भी। नहीं, म्हे बेला हां के तेरे आगे आण भी? मारे तेरी भली वे। अण के खा लियो इसो? अरे के खा लियो? क्यां करे इयां? इनकर टप जा, इनकर तो मैं आज जाण कोन दियो। मेरे तो आज ऊंधी जच री है। मन्ने लागे तने पायाला मिल्या कोनी, ले मैं दे दूं। पायाला घणा ही है, तू तेरा काठा राख है। तो फिर भाई साहब बात ये है, हमसे गलती हो गई और हमें कृपया जाने दो, आपकी मेहरबानी होगी। आ तो टप जा इन्ने और आ पड़्यो। तो घर तो मेरो इन्ने है। उपाकर आ जाई। आज तो इनकर मैं टप्पण कोन दियूं। तेरे उपाकर टप जाऊं? मेरे उपाकर टप जे, सुन्ने के? सुन तो तेरे हो रही है, काढ दूं? इयां क्यूकर काढ दे, तू हो गयो के काढण आलो? यार कोई कोन देखे, अब से हाथ लगा कर दूं। अरे मार दियो रे। अरे मार दियो रे। ओ रे, 20,000 रुपया खातर अच्छी रेल बणाई है। देख कितो कुट्यो है, संभालूं तो सरी जागे, होश है कोनी, कठे ही ऊपर रुपया लागने जगह हो जाए बिना ही काम की, के ठा कित्ती क लागी है। मर गयो रे। अरे कित्ती क लागी, बैठे हो। अरे मरी कोनी है तू, अच्छी धोण धुवाई मेरी। बोली लागी के, हाथ टूट्यो तो कोनी? ओ दुखा, किसे जलम को बेर काढ़ियो है। अरे मार दियो। कोई बात नी, 20 कोनी, आपां बीं कनूं 25-30 हजार रुपया सारे लेस्यां। तेरे पीसा की लाग रही है, मेरे जान की लाग रही है। तो, अरे तो जान कोनी किन्ने गई, थारी माई है। अरे खड़ियो कर। ल्यो आजो, एकर ब्याह जाई आवां आपां, फेर साले ने गुंडा बुला के नी कुटास्यां। ब्याह में तो जाइयो लागू। आजो, इन आजो। हरामखोर ने छोड़ूं कोनी, गोडा नीचे लेगे है नी, 30,000 रुपया लेस्यूं। अर एकर ब्याह जाई आऊं, फेर बात फेर करूं मैं बिंग सागे। माऊ, ओ माऊ, किन गया, बाहर आओ। हाँ बेटा, किन्ने जावां घर छोड़ के भाई, कोई कोन झाले। नहीं, मने ये बताओ थे जमे सुन समझ राखी है के बा किन्ने थारी टूम? टूम तो बेटा मैं लॉकर में राखूं, आजकल टेम माड़ो चाले भाई, हाथ ना हाथ खावे। हाँ तो बी जामी है नी, बी टूम ने लॉकर में ही राखे करो कठे ही, खुली ना छोड़े करो। के हो गया, बिकिए की बात करेगी तू? हाँ, बिंगी बात करूं, बिकिए की। के बात, इयां गरीब हां तो कुटीजण ना के, मने या बताओ पहला। बेटा, कण कूट दिया थाने? हाँ तो थारी टूम ही कूट दिया मेरे घर आले ने। राह चालते हाथ घालण की के हिम्मत होई भाई? क्यों, इयां जमा ही सुन देख राखी है के? बेटा, मेरो छोरो इयां कुटे कोनी। तू है नी ज्यादा थूक ना उछालिया, स्प्रे सी करके मेरो सारो मेकअप खराब कर दियो तै। अर देखी मेरी सुण बात, परसों है नी कुतियो आ गयो कार के नीचे, अर मेरो छोरो बिंगी सेवा में लाग रियो, 3 दिन हो गया, रोटी पानी आप छोड़ राखी है, अर बिन खुआ के आवे रोज दिन का आथण। ध्यान है के तने? स्पेशल घूरी बना के दी है बने। हाँ, आई है पंचायती लेके, जा भाज जा अठूं। ले, बूढ़े बारे थारे अड़े मेकअप की लाग रही है। मेरा घर रे बड़े जबाड़ो तोड़ दिया, दांत रुल गया रेते के मां। सीधी सी बात है, या तो रुपया अड़े 30,000 रख दियो, नहीं तो भाजणो थाने पड़ेगो। अर वो ही भाजतां बाण कोन लाधेगो, बताऊं थाने। अच्छा, इयां के बोली बात कोनी आवेगे तने, 30,000 रुपया दे दियो और ये मेरो छोरो इसो है कोनी यार, ये नी झूठा सीधा ये इल्जाम लगा के पीसा ये दियो कोनी मैं, औखा बहुत है। इयां कोई थारे खातर कोन कमावां रात दिन गधे तरियां। हाँ तो फेर हाथ घालणो पहला सोचणो चाहिए नी, कूट किया दियो थे पहला मने या बताइयो। हाँ, सोचेड़ो है, मेरो छोरो गलत होवे कोनी, बो तने ध्यान है, संतां का आशीर्वाद हूँ जामेड़ो है। ए तो थारो छोरो हरिश्चंद्र है के मैं झूठ बोलां के मैं ही आगी के मुंह चके गेट है, पहला मने या बताइयो, पहला कदी तो कोनी आई। बो हरिश्चंद्र होवे चाहे जगदीश चंद्र होवे, बो छोरो गलत कोनी। और बोल। अरे थे लंप लंप के बोलण तो लाग रहे हो, माऊ पहला बी थारी औलाद ने बुलाओ तो सरी, मैं मुंह रूबरू करा दूं, गलत कोनी, सही कोनी। हाँ, कोई नी, उड़ा दी आज ही। हाँ, तो आज ही तो बिने बुलाओ, आपकी माँ ने डाकण कुण केवे, छोरे की माहिती लेण लाग रहे हो। ओ, तू के खा गया ये आज, हैं? बोली कोनी बोले के? हाँ, तो बोलूंगी बोली। नहीं, वो माचलिए पर पड़े है बेचारो, एक ही तो सारो काम कोई करता माड़ मोटो, बी में अब बाबा ते मैं, मेरो तो हाथ बाज गयो नी, मैं की कन जाऊं पहला मने या बताओ, कठे जाके इलाज करवाऊं? चोखा ही होवे के इलाज, मने या बताओ पहला। हाथ बाजण ने वो कोई संजय के? संजय के? के बिगड़े बिंगो? क्यों? अच्छा बिगड़े कोनी, थारे लगो के बिगड़े? नहीं, 4 दिन है नी, मिरिया दूध का मैं घाल देसूं अर बिने प्याए बाद में वो पाछो जुड़ जाएगो। आ, लोड कोनी थारे ले दूध की, पहला बिने बुलाओ टिंगर ने बारे। हाँ, कोई नी, बुलाऊं तो मैं। बुलाऊं। माल को राखी है बिने, बोला और भेलो मारो। बाज ना जाई तू। कि नहीं कोनी बाजूं, बाजोगा थे। अरे मने तो लागे वो बाज गयो, घरे है ही कोनी। ओ छोरा बिकिया। ओ के बात है माँ, कियां रोलो घाल राख्यो है? ओ आ गयो। राम राम भाभी। वही पड़ी है राम राम। के बात, कियां ताता हो रह्या हो? तो और के करां, ए लक्षण है के थारा, पहला मने या बताओ। लक्षण? के कर दियो? के कर दियो? इतना भोला बणन लाग रे जाण कोई थाने ठा ई कोनी कोई चीज को। कोई बात कोनी, थाने के शंको है, दोबारा बता दियो ना ठा है तो। आ शंको मन्ने तो कोनी, पर थाने है के शंको, शर्म है के माड़ी मोटी मुंह पर? जे शर्म वाली बात हुई तो जरूर शर्म करांगा। आ तो करो नी लाडी, अर शर्म करे नाको को लागे, रिपिया टेको 30,000 है। खुशी में या दुख में? अब मेरे खातर तो दुख ही है, थारे खातर खुशी होवेगी। अच्छा। मेरे घर आरे ने कुट्यो क्या मैं, पहला मने या बताओ राह चालते हैं। कण? थे। मैं? थारे घर आले ने? कठे थारे घर आलो? कठे? हॉस्पिटल के मां है। ए डॉक्टर केवे कोमा में, 3 दिन ताई होश कोनी आवे। अर जे होश ना आयो नी तो जान को खतरो न्यारो है। लाख एक मांगे है रिपिया। कठू ल्याऊं मने या बताओ। ये तो ठीक है, मैं थारे कनू 30,000 ही मांगे है, बाकी का 60 चलो मेरे कन आ। नहीं तो फिर घर आलो कोमा में 3 दिन होश में कोनी आवे, तो थाने कण बतायो भी मैं कुट्यो? बतावे कुण, नाथो जी हो, थे कुट्यो कोनी के, पहला मने या बताओ। हाँ, मैं कुट्यो, अर बहुत कुट्यो, पर मैं आसे पासे गली में सारे देख्यो, बट कोई कोनी हो, फिर थाने बतायो कणे? अरे कोई क्यों कोनी हो, मैं ही नी, मैं देख्यो लुक के, मैं ही तो घाल्यो बाने। देख ले तू बेटा। बांग आ घाल्यो, बिकी गल पड़, फिर कुटीज गे, अर फंसा गे, 30,000 रुपया लेंगा। आ देख ले, इसी लुगाई है, हंगता नीच के टप जा, छांटो कोन लागण दे। शाबाश भाभी, शाबाश। एक काम और करो, 3 नंबर वार्ड में रतनियो है नी, वो भी बहुत पिसाणो है। होश में आए बाद एकर बिंगे गल गच जाइयो, वो डरतो थाने दे भी देगो। माऊ, गलती होगी, मने माफ कर दो। वो मेरी बहन को ब्याह आ रह्यो और रिपिया खड़िया पग बण्या कोनी माऊ, तो जद खातर वो प्लान बणायो भी मको रिपिया बण जीसी, मुड़के इसी गलती कोनी होवे, एकर एकर जाण द्यो नी। गलती तो अब मैं करांगा, इतनी देर तो थे करी, अब थे म्हाने द्यो 5,000 रुपया ठिटकरी का। 5,000 रुपया? देणा ही पड़सी। बेटा देख, चट्टी तो तेरा लागसी। माऊ रिपिया ही होवार तो फिर इसो कांड ही क्या मी करा रे, रिपिया कोनी। हाँ, रिपिया कोनी, नी तो इयां करे, चाल बे भांडा मांज। तेरे में कोई शर्म कोनी आवे, चाल। माऊ इयां ते सागी चांके आओ कोनी। शाबाश, लागो। अरे इयां करीब है, 3 दिनां का पोटा पड़्या। बांगी थेपड़ी सुखा दी, बढ़िया सूना गोल गोल छाणा थाप दई। लगाओ माऊ, लगाओ। रुपया खातर छाणा चाहिए। हाँ, चालो। चालो। मेरे रुपया मांगे, ठगी मार गए। अभी तो मैं लाइन पर आयो हूँ। अच्छा फस्या, इनु तो मैं ही चार गदीड़ खा ल्यूं नी तो सोखी रूं। ओ इसो खुश क्यों होवे? ओ तो घरे ही कोनी होवे, अठे तो होवे कोई क्यों। अरे रिपिया दे दिया के 20,000 रुपया, ले चाल घरे। अरे रोण जोगा ले बैठो, तेरे रिपिया की लाग रही है, अठे खोरसियो करन लाग रही हूँ। तू मैं अरे मैं तो